శ్రీ స్వామి స్వామి పఠించడం వల్ల మనకు ఆధ్యాత్మికంగా మరియు శారీరకంగా మానసికంగా ఆరోగ్యాన్ని ఇస్తుంది స్వామివారి స్తోత్రాన్ని పఠించడం వల్ల దుష్టశక్తుల నుండి రక్షిస్తుంది కష్టాలను బాధలను దూరం చేస్తుంది శాంతిని ప్రసాదిస్తుంది స్వామి స్తోత్రం చదివిన విన్నా ధైర్యాన్ని శక్తిని మరియు సంపదను ప్రసాదిస్తుంది కుటుంబ సంబంధాలు మెరుగుపడతాయి ప్రతిరోజు పఠించడం వల్ల చాలా మంచి ఫలితాలు కలుగుతాయి అంతేకాకుండా నాగదోషాలు కుజదోషాలు కాలసర్పదోషాలు ఏమైనా ఉన్నా కూడా అడ్డంకులు పోతాయి నమస్తే నమస్తే नमस्ते नमस्ते गुहशक्तिपाणि नमस्ते नमस्ते गुहदिव्यमूर्ते क्षमत्स्व क्षमत्स्व समस्तापराधम् नमस्ते नमस्ते गुहदानवरे नमस्ते नमस्ते गुहचारुमूर्ते नमस्ते नमस्ते गुहपुण्यमूर्ते क्षमत्स्व क्षमत्स्व समस्तापराधम् नमस्ते नमस्ते महेशात्मपुत्रा नमस्ते नमस्ते मयूरासनस्ता नमस्ते नमस्ते सरोर्भूतदेवा क्षमत् स्वा समस्तापराधम् नमस्ते नमस्ते स्वयं ज्योतिरूपा नमस्ते नमस्ते परं ज्योतिरूपा नमस्ते नमस्ते जगं ज्योतिरूपा क्षमत्स्वा क्षमत् समस्तापराधम् नमस्ते नमस्ते गुहमञ्जुकात्रा नमस्ते नमस्ते गुहसच्चरित्रा नमस्ते नमस्ते गुहभक्तमित्रा क्षमत् स्वा समस्तापराधम् नमस्ते नमस्ते गुहलोकपाला नमस्ते नमस्ते गुहधर्मपाला नमस्ते नमस्ते गुहसत्यपाला क्षमत्स्व क्षमत्स्व समस्तापराधम् नमस्ते नमस्ते गुहलोकदीपा नमस्ते नमस्ते गुहबोधरूपा नमस्ते नमस्ते गुहगणलोला क्षमत्स्वा क्षमत्स्वा समस्तापराधम् नमस्ते नमस्ते महादेवसोनो नमस्ते नमस्ते महामोहरिन् नमस्ते नमस्ते महारोगहरिन् క్షమస్వా క్షమస్వా సమస్తాపరాధం క్షమస్వా క్షమస్వా సమస్తాపరాధం నా వీడియో కనుక మీకు నచ్చినట్లయితే లైక్ చేయండి షేర్ చేయండి సబ్స్క్రైబ్ చేయండి